कोरोना के तीसरा लहर ल लेके अब सरकार फेर होइस एक्टिव। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन संग करिस समीक्षा बैठक, लिहिस प्रदेश के जायजा। भाजपा रायपुर जिला ग्रामीण महिला मोर्चा करिस खरोरा म रक्षाबंधन महोत्सव के भव्य आयोजन। कार्यक्रम म भाजपा राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह होइस शामिल। सरकार ऊपर करिस वार, कहिस नरवा गरुवा घुरवा बारी, एकर ले अउ कुछ नइ जानव संगवारी। प्रदेश भर म कृष्ण जन्माष्टमी के दिन मांस मदिरा के दुकान रही बंद। प्रदेश सरकार जारी करिस आदेश। सीएम भूपेश बघेल ट्वीट करके दिहिस जानकारी। यादव समाज व्यक्त करिस सीएम भूपेश बघेल के आभार। महामाया के नगरी रतनपुर म मैराथन दौड़ के करे गइस आयोजन। ये दौड़ म विभिन्न क्षेत्र के कुल 326 धावक मन होइन शामिल। महिला धावक मन म देखे गइस भारी उत्साह। महासमुंद जिला म कांग्रेसी नेता अउ पूर्व विधायक अग्नि चंद्राकर के भतीजा के कर दिए गइस दिन दहाड़े हत्या। मछली ठेका ल लेके उपजे विवाद म आरोपी कर दिहिस धारदार हथियार ले हमला। हमला कर आरोपी होइस फरार। अंबिकापुर म देखे बर मिलिस स्वास्थ्य विभाग के बड़का लापरवाही। 7 घंटा म कर दिए गइस 100 ले ज्यादा महिला मन के नसबंदी। महिला मन ला लेटा दिए गइस जमीन म। कोरोना संक्रमण के बीच सोशल डिस्टेंसिंग के नइ होइस पालन, मास्क के नइ दिखिस प्रयोग। बिलासपुर रायपुर मुख्य मार्ग के हिर्री थाना कना होइस बड़का हादसा। कार अउ बाइक के होइस जबरदस्त भिड़ंत। बाइक सवार महिला समेत दू लोगन के होइस मौत, जबकि तीन होइन गंभीर रूप ले घायल। बिल्हा विकासखंड शिक्षा अधिकारी ऊपर लगिस दुष्कर्म के आरोप। शादी के झांसा देके युवती ल बनाइस हवस के शिकार। आरोपी पहिली से ही हे शादीशुदा। दंतेवाड़ा म नक्सली मन के मंसूबा म फेर फिरिस पानी। सर्चिंग म निकले जवान मन 5 किलो के आईईडी बम ल बरामद करके कर दिहिन डिफ्यूज। आईईडी फटे ले हो सकत रहिस बड़का हादसा। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।